एक जना राजा के 4 जन लड़कियां रहे। चारों जना इतना होशियार रहे कि चारों जना के बियाह एक दिन तय हो गए आ एक घरे तय हो गए। राजा साहब कहले कि बाबू बियाह करे जइहो तो बोले के नहीं। अभी चारों जना सुनल लो और रोज रोटे लो कि बाबूजी कहले बानी बोले के नहीं, बाबूजी कहले बानी बोले के नहीं, बाबूजी कहले बानी बोले के नहीं। बारात गई, द्वार पूजा भइल, बरनेत भइल। अब लड़किया लोग के बोलावट भइल। लड़किया लोग चारों जना के बड़ छोट का हिसाब से उजा ससुराली में लोग बैठा दिया। अजा चारों जना बैठे रहे, वही काठ के बक्सा रहे, वही में भर बाकस बिठा रहे। एने बाबूजी कहले बड़े कि बोले के नहीं खे। जहाँ मीठा रही उजा चिमटा चिमटी निकलबे करिए सो। एगो बड़हन चिमटा निकल के जन बड़कू दूल्हा रहे उनका आगे डुगरत चल गए। एने तो बाबूजी कौशल बड़े बोले के नहीं खे, लेकिन जब चिमटा के देखता तो कहता रहे हई टिऊटा। दूसर का जना कहता रहे कि टूप ठाए टूप, टूप ठाए टूप। तेसर का जना कहता रहे कि अब बाबूजी कहले बड़े जो मोट बोलियो, पापुटी कहले बड़े जो मोट बोलियो। चौथा जना कहता रहे आई ठड़ऊ बोलत रहे, ई ठड़ऊ बोलत रहे। ऐसे कहल बा ये सिखावल बुद्धि आइए घरी रहेला। चारों जना के चारों जना अपन बुद्धि के परिचय दिया। कुछ देखना चलले लड़किया के शादी के विषय में पता लगा है। चल के लो पहुंचल लो ओजा परिचय भइल, नाश्ता पानी ये सब के आयल। बैठा पूछले कि रोवा केने चलनी है। तो सुनी है जाए रोवा लड़किया बड़े रिश्ता के बात खाती है नहीं है जा। कहले कि ठीक बा, तब बाबू के शादी करे के बा। अब हाँ शादी करे के बा, जब लड़किया जन्म हो तो शादी करे के बा। तो लड़किया के बोलाई, लड़किया के बोलौले। देखना लोग पूछो कि बाबू क्या नाम होता? आता चपेटन। तारा बाबूजी का नाम हो तो लेपेटन। वाह, बड़ा सुंदर नाम ताल के पढ़ल बा। ये बताओ ये कहाँ ले पढ़ने वाला, कितना पढ़ने वाला तनी बताओ। लड़किया कहले कि हमारा डिग्री के का पूछता, हमार डिग्री ये जवान में क्यों लहैया नहीं। तो बाबू तनी बता दे जो हमनियों के संतोष हो जाओ। कहले कि हम GGMT कैले बा। GGMT कैले बा तो हमनी के अंग्रेजी ना बुझाला, तनी हिंदी में समझा दो ये हिंदी में के डिग्री का भाई। कहले कि हिंदी में सुने लोगी तो सुनी लोगी। एगो जी से घींच, एगो जी से घांच, M से मिडिल, P से पास। तो बाबू तनी सब मिला के बता दो। अच्छा मिलावे के पड़ी, घींच घांच के मिडिल पास। कहले बाप रे बाप, तार डिग्री तो सचहू बड़ा लम्हा हो। चलो बहुत बढ़िया। बबुआ के डिग्री सुन के
ये लोग का संतुष्टि हो गई आ कहल लोग कि देखी रुआ घरे फिर हमने क्या राय बात कह के आ फिर आए जा ऐसे राव लड़किया बहुत बिना का बढ़े बहुत भावुक का बढ़े बहुत पढ़े लिखे बढ़े हमके फिर खबर दे जा अगर हमारा चुटकीला रुआ सबका पसंद पड़ हो गए तो एक सब्सक्राइब जरूर करें। धन्यवाद।